रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जन जी ख़िदमत में एक शख़्स हाज़िर थी अर्ज़ करण लगो त नफ़्स मूंखे निहायत तंग कयो आहे। नह खां चोटीअ ताईं गुनाहनि में ग़रक़ आहियां। मूं जहिड़ो को बि गुनहगार कोन आहे। मुंहिंजी का दस्तगीरी करियो, वरना गुनाहनि में ई मुंहिंजी उमिरि ख़त्म थी वेंदी। नबी पाक सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जन पुछुसि त तो कहिड़ा कहिड़ा गुनाह कया आहिनि ऐं कहिड़ा कहिड़ा तो में ऐब आहिनि। हुन चयो त ज़ना, चोरी, शराबखोरी ऐं कूड़ ॻाल्हाइण। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम चयसि त चङो, तूं फ़क़ति कूड़ ॻाल्हाइण छॾे ॾे, इंशा अल्लाह ॿिया गुनाह अज़ ख़ुद तो मां हलिया वेंदा। मुस्तक़िल इरादे सां तौबा कर। हुन चयो त या रसूलुल्लाह, ख़ुदा जो कसम खणी अंजाम थो करियां त कॾहिं बि कूड़ न ॻाल्हाईंदुसि। जेकॾहिं मुंहिंजी ज़ुबान मां कूड़ जो जुमिलो निकितो त बसि ज़ुबान खे काटींदुसि। राति जो हुन शराब पीअण जो इरादो कयो त उते वीचार आयुसि त जेकॾहिं रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जन पुछनि त शराब पी आयो आहीं त पोइ कहिड़ो जवाबु ॾींदुसि? कूड़ त न हणंदुसि जो अहिड़ो पको अंजाम कयो अथमि। जे सच चवंदुसि त शरीयत मूजिब हद जारी कई वेंदी। हिकु त बदनामी थींदी, ॿियो त अज़ाब ईंदो। इन ख़्याल कंदे ई शराब वारा सभु थांव भञी भोरा करे छॾियईं। वरी ज़ना करण जो इरादो कयईं त साॻियो ई ख़्याल आयुसि। चोरी करण जे इरादे वक़्तु बि साॻियो ई ख़्याल मानियो थियुसि। आख़िर कूड़ न हणण जे ख़्याल सां सभु ॿिया ऐब बि छॾाइजी वियसि। उन खां पोइ हिकु ॾींहुं हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जन जी ख़िदमत में हाज़िर थियो त चयईं त साईं, फ़क़ति कूड़ छॾण जे करे सभिनी गुनाहनि खां आज़ाद थी वियुसि। पाण सॻोरन सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जन फरमायो त सच बचाए थो मगर कूड़ हलाक करे थो। सुभान अल्लाह।